कमल रे पुरवहु सकल मनोरथ श्री राम जय राम जय जय राम बोलो श्री राम जय राम जय जय राम तो सब तोसदर्सि सुनिया प्रभु ु सो बेगी उपाय मरनु जहि श्रम दुसह श्रम दुसहविपतिहा चरण कमल बन्धहु तिन केरे पुरवहु सकल मनोरथ मेरे श्रीराम जय राम, जै राम। जय जय राम बोलो श्री राम जय राम जय जय राम एहि बिद दुखित प्रजेश कुमारी अकथनीय दारुण दुख भारी बीते संबत सहस सतासी तजी समाधि शम्भुव विनाशी नाम शिव सुमिरन लागे। जान उती जगत पति जागे जाय शंभुपद बंदन की ना सनमुख शंकर आसनु दीन्हा लगे कहन हरि कथा रसाला दक्ष प्रजेश भय ते ही काला देखा विधि विचारी सब भायक प्रजापति नायक बड़ अधिकार बधिकार जब पावा अति अभिमानु हृदय तब आवा नहि कोवस जनमा माही प्रभुता पाई जाहि नाही। चरण कमल बंद के रे। पुरवहु सकल मनोरथ श्री राम जय राम जय जय राम बोलो श्री राम जय राम जय जय रालि मुनि बोली सब करन लगे बड़ जाग निवते सादर सकल सुर जे पावत मख भाग चरण कमल बन्दु रे पुरवहु सकल मनोरथ श्री राम जय राम जय जय राम बोलो श्री राम जय राम जय जय राम। नाग सिद्ध गन्धर्बा बंधुन समेत चले सुर सर्वा विष्णु विरञ्चि महे सुबिहाई चले सकल सुर जान बनाई चरण कमल बन्धहु तिन केरे पूर बहु सकल मनोरथ मे श्रीराम जय राम जय जय राम बोलो श्रीराम जय राम जय जय राम दोस्तों अगर आपको श्री रामचरित मानस पाठ का यह वीडियो पसंद आया हो तो वीडियो को लाइक करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें चैनल पे पहली बार है तो चैनल को सब्सक्राइब कर लें और पास में जो बेल आइकन है उसे भी दबा दें ताकि मेरी आने वाली वीडियो आपको सबसे पहले मिल सके और हाँ दोस्तों कमेंट बॉक्स में जय श्री राम लिखना बिल्कुल भी ना भूलें बोलो श्यावर रामचंद्र की जय पवन श्रुत हनुमान की जय